कल दिल दिमाग गुर्दा फेफड़ा में आग लगावे खातिर हमारे भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़े सुपरस्टार रॉकिंग स्टार रितेश पांडे जी का सबसे बवाल बेहतरीन बोलबम सॉन्ग आ रहा है और उस गाने का नाम है बाबा खोली ना केवड़िया। जी हाँ दोस्त, बाबा खोली ना केवड़िया। और ये गाना के काफ़ी सोच समझ के बनावल बा और काफ़ी बड़ा बजट के गाना बा दोस्त। कल सुबह में आई गाना, कल सुबह में आवे वाला बा, यानी कि 9 अगस्त के काल गाना आपके सामने रही और काफ़ी टांडो मचा दी भाई। और ये सीधे नंबर 1 ट्रेंडिंग पे ट्रेंड करे वाला बा, काहे कि टीजर भी काफ़ी खतरनाक बा। अगर आप टीजर के नहीं देखले रॉकिंग स्टार रितेश पांडे के, तो टीजर के लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी, जाई सुनी और सुनला के बाद ना एक छोटा सा मुस्कान आपके चेहरा पे जरूर आ जाई। और जितना विरोधी बाड़ सन ना गाना से जरे लसन रितेश पांडे जी के कान में से जरूर काल खून बह जाई। और जितना भी चाहे वाला बानू दोस्त, काल सपोर्ट करम जा, बवाल मची, टांडो मची, रितेश पांडे जिंदाबाद। तो मिला तनी अगला वीडियो में, तब तक ले जय हिंद दोस्त।